من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على شرف الأنبياء والمرسلين سيدنا ومولانا بالقاسم محمد ثم صلاة والسلام على أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين اللهم صل على محمد وعلى محمد ناظر محترم मए बहस किसास ऐं दियत बरोचा हली थी आहे ऐं मां वरी मोहड़ी दसचा चीए शराइत ज़िक्र खों थिए त छे शराइत अंदिरां जॾहिं कोई जुर्म बीहे त हवंदा दियत बनाओ वाजिबु बीहे या छे शराइत जेको वजूदु एखनो त हवंदा किसास खसे फर्दा खनो सघूं मां मोड़ी कैफ़ियत किसास वारो ज़िक्र कयां कोई खसे आज़ार कत खने बदनाए त हवाई आम छह शराइतानी बीह ज़रूरी आहे ताकी हवा फर्दु ॾुहीं जेको मुजिरिमे हवा किसासु बीह सघी मां चंदि शराइतु ज़िक्र खयों थिए ऐं مہم ترین मुहिम तरीन शराइतु हवे छो त जॾहिं यक फर्दु कोई जुर्म इर्तक खनि मुर्तक बीहे त जंहिं फर्द सरायशीअ छो हवा जुर्म ऐं इर्तक खसे छो कोई आज़ार कट जॾहिं दोए फर्दु दीनी एतबार सारा बराबरि बीहो ऐं मुसावी बी त आईंदा हवा जेको मुजरमे हवा ई सारा किसास खाई जारी बि ऐं हछई मां अर्ज़ु कंदुसि दोए फर्दु जॾहिं आज़ादु बीह आकिल बीहो हछो ई दुई शरारत जा बि माज़िक रखंदा त हवा फर्दु जेको जुर्म अंजाम ॾेखी आहे हवा जुर्म वरी कंहिं औलाद सरा अंजाम न दा यानी औलादम कंहिं फर्दाए बदन आहे कोई आज़ा कट त निहाईंदा फिरा हवा कहसासु इंसानु न खंदो उस सघांइ ऐं ही दुं मुहिम तरीन शराइतम मां ज़िक्रु कंदइ त ज़ख़्म बि गिनिजी त हवाईंअं तूल छिकितरे यानी ज़ख़्म लौम्बाईअ चौड़ाईं या हवाईं गहराईअ मां गंदो हाणे हवा मां जेको फर्दे अॻिएं मुजरिमे हवाईअर कहसास आला एतबार सरा گندو गंदो त जंहिं शइ ग ईशा وار کھدا वार खधा त हवा चाकूएं त ईशा जेको सज़ा मिली हवा ई चाकू घुराबी यानी किसास जेको जारी बि हवा चाकूएं ज़रिया ई बि ऐं हा छो ई दुइ शराइत बि किताब ज़िक्र किसास کھنا چاہے ایک دوئی مہم ترین شرط ذکر کھسیں تو آزائے بھی مساوی بیگ ضروری ہیں یعنی اگر کسے ایک فرد ہے انگلی کٹگیں ای خبہ دستیں انگلی کٹگیں تو دوئی جو کو مجرمے نی ہاں اگر ماں کساس بھی کھنوں تو ہمیں یہ خبا دست ہمائیں انگلی جی جو کو آئیاں جو کو فرد جسرا اشیاء جرم انجام دادا ہمیں ساگی ایشی بھی ہمیں کئی فیل انجام دے جی ہوے میں کساس بارو اچھی ہے بحث ऐं मर्शी जेको मै बहसे हवा दियत घुरा दियत भरोचा मां आयात ऐं चा बि बाज़ आयाति मौजूदु आहियूं रिवायात बि असां जेको दलाल ता खनो यक आयत ऐं तर्जुमा शयूं था मां ज़िक्र खुं जेको सूर निसाय आयत नंबर ॿिया नवां आलम ज़ाता हवे दियत इशारो खो त कंहिं बि मर्द ऐं मोमिनार वास्ती आहे या हाणे हींअर जाइज़ न कंहिं बि मर्द ऐं मोमिन वास्ती आहे त दुइ कंहिं मोमिन इंसानु बुरी क़तल ख़त मगर हवे जो हवे क़तल ख़ता ज़र बि ऐं ग़ैरमद ज़रिया बि त नी कोई फ़र्दु ख़तान यानी ग़ैर अमदी कंहिं मोमिनारे त नी हाइसरा जेको सज़ा मुक़ररु आहे दीन इस्लामा क़ुरानी आया ज़रिया हवा हवेश त यख त सज़ा तौरु यक मोमिन इंसानु ग़ुलाम रवि आज़ादु ख़तु ऐं दुइ जेको असे ख़ून बहा हवाई आहे अदा ख़त इंसान त बसि नी ख़ून बहा हवे ई दा दीन इस्लाम ज़िकिर खन ख़तिया त दो सजाऊं थी यख त आज़ादु ख़तु यख मोमिन आ जेको खसिया आहे ग़ुलामी चाहिं ऐं दुइ ख़ून बहाए ये जेको अस्ते आ जेको था रवि अदा ہوئے آیات اعتبار سرا جو دیت ہے جو سزا مقردہ ہوئی استے ن دیتہ مگر گندو دیت ہما خون بہائی استے جو کو قاتل طرفہ شے یا ہما فو جرمہ کھنے کھتیا ہما ہانی شے ہما ہانی وارسار پرداخت بھی یعنی پیسوان ادا کھنو یا دہی جوکو واجبات دی آتا ہے ہما ہاں ادا کھنو ہما ہانی ورثار त बसि बाक़ी त दत जेको मुजिब बणिजीअ हवा सए शइ मुजिबि बणिजी यख त खसियल कोई आमदन कतलु खनई त नी हाईंदा अगरि हवा किसास न खणो त दीअता बाज़ वाजिब अदाकत या अगरि कोई फ़र्दु खसिया जिस्म कोई आज़ारो कटजे त नी हाईंदा बि अगरि हवा किसास न खणो थी त नीह ऐ हानी शेखत दियत दार ऐं सयूं जेको सूरत आहे बयानु दियत ऐं हवा हमेशह त اگر कोई फर्द खसे ज़ख़्मा जनॻे या हव ॼणनि मजरू खनगे ज़ख़्मी खने त हवे सए शइ मूजिब बीह जो कंहिं फर्दु सराबई दियत वाजिबु बी ॾीवा कंदुमि त दियत ऐं असबाबु छीनो छे सबबु शइ दियत इंसान सराबना वाजिब बीऐ ईंदा सए क़िस्म बुज़ुर्गान बयान खनो असबाब आम त हवे सए सूरत आम इंसान सरारो दियत वाजिबु बीऐ यत अगरि खसे इंसानु नूई फर्दर कत्ल खने या कंहिं दुई इंसान उज़वा नक़्श खणे यानी बदन ऐं कंहिं बि आज़ा कटॻियांईं ऐं सयूं सूरत जॾहिं खसिया त इंसानु रोज़ ज़ख़्मी खणे त हवे सई सूरत फ़िकी एतबार सां तफ़सीलात बि हशी अस्त हवे सई सूरत मुजिबियूं जो कंहिं बि फ़र्ज़ आहे दियत वाजिबु बी नी देए कतलु छीने मां कंदो त कतल दियत छीने ऐं खेवा इंसानु इंसानु परदाख़्तुरी मां मोड़ी बेसा अर्थ खां त कत लाइ सह क़िस्म क़तल जेको अस्ते हवा अमद यानी ॼाणी वाणी इंसानु कंहिं फर्दा धका ॾिनई ताकी हींअर ख़ुशामा हवे क़तल अमदी ख़ुशियो हा हींअर ऐं अगरि असली इब्तिदाई तौर मां कंदूं त कतल अमदी जा जेको सजा दीना मुक़ररु फर्मिता हवा हवेशे त हवा साॻी फर्द बि जेको कतलु खणण वारो आहे हवा हींअर बि कतलु खणिजे यानी किसास खणिजी कतल बदिरोचा कतलु लेकिन अगरि बाज़ शराइत वजह हवा हीअं वुरसा मसलनि किसास न खणणु चाहियूं हवा मुजरमार कतलु न खणणु चाहियूं तिनी दियत खई वाजिबी इंसान सां जेको कातले ऐं दुही फरदा कतल खाई ऐं मां गिदूं त दो दुही कत्ल इक़साम बि शेख बयान खां यके शिबे अमददा ऐं दुही कतले ग़ैरमददीदा यानी ख़ता आहे इंसानु ग़लती बि रोइ फरदा धिनो ख़ुशहो नी हवे आख़िरी जेको दो कतलो हवा दियत हवा छा जेको दीन इस्लाम आहे किसासु वाजिबु न ख़ा बल्कि दियत रवि हवा इंसानु परदाख़्त ख़तु ऐं हवा फ़र्ज़ु जेको मकतूल हो हवा वरसा रवि इंसानु दियत दास ऐं पैसोदास रही हवे नि मां अॻिए बहसा मुशसि खनुमि त हवे दियत या मिकदारु छिकतर बि जेको इंसानु खसियलु क़तलु खने तॾहिं हमेशह दीना छिकतर मक़दारम पैसो वाजिबु खंदो या हैवानाति जेको असूं मसलनि जानवर छिकतर जानवर बुरी हवा मक़दूदार इंसान हवा ईअं वुरसा अदा ख़तु मां कंदो त जेको दयत वाजिबी ऐं हवा ईअं इब्तिदाई तौरु हैवानात जेको वाजिबु बि हो ऐं हवा हान तइदादु बि दीन इस्लामा मुशख़स फर्मीता नी मां कंदो त हवे हैवानत ऐं अक़साम मुख़्तलिफ़ हो ऐं हवानि दत मक़दार बि मुख़्तलिफ़ ऐं क़ीमत नीआईंदा इंसानु हवा मिकदारु जेतिरो जेको क़ीमत आहे खनि हैवानाती हवा क़ीमती शइ इंसानु दत तौरु अदा खंदो सघे या न ख़ुदि جو کو दीन इस्लामा मुक़ररु कंदो हवा हैवानात बि इंसानु दत तौरु अदा खंदोसि सघे जेके दीन असलम मां अचां था त जेको फ़र्दु जंहिं सूरत मां अदा खनो सघे दीतरु हवाई सूरत मां इंसानु अदा ख़तु अगरि खसिया गो हैवानातो कंहिं फर्दारु क़तलु खसे तिनी अख़्तर के हैवानातलमा मुशख़स खंदो इशो अस्तर ॾियो सघां अगरि न, न। अगर त हवा हैवानातनि जेको पैसो क़ीमत हवा इंसानु अदा खनो सघे मोड़ी जेको ईंदा दियत ہے क़िस्म त फ़ी एतबार सारा मां मुड़ा बयानु खनो त शश क़िस्म दियत इंसान सारा वाजिबु ॾिसो यानी इंसान चाहिगे त हवे शशे क़िस्म श कोई बि क़िस्म अदा खनो सघें या हवा या हवा हानी पैसो या मक़दार धुइ बि अदा खनो सघे मुड़ी जेको ईंदो आहे दियत आहे क़िस्म बयानु खनो खतिया हमा हवेशे त सौ उठ इंसान दियत तौरु मकतूल ऐं अदा ऐं हवे नी जेको सौ उठो हवा खेवां सूरत बीहो आया नर बीहो मादा बीहो हवानी उमिरि छिकतर बी तिनी बुज़ुर्गान बि अन फर्मिनो त हवे सौ जेको उठो यख त नर उठां अदा खत सौ ऐं दुई हवानी उमिरि जॾहिं पंछ साल मुकमल बी ऐं छशी साल चाहे सौ उठु दाख़िलु बीहो त हवे दियत तौरु कंहिं बि इंसान जॾहिं क़तलु करियांइ त हवा बुरसा अदा खनी हवे फर्दो जेको ईंदा दियत वाजिबीह खती आहे यानी अगरि खसे सौ उठ ॾिनो सघे मसलनि खसिया गोख खो ऐं दुही ढोरो मसलनि नी गोखां अगरि देख चाहंगे त नी दीना जेको बयानु फ़र्मी था फ़िकी एतबार सां वैसे त दो सौ गोख ए दी तौरु अदा ख़तु ऐं अगरि बिना बर अहवत ॾींहं बुज़ुर्ग बयानु फ़र्मींदो त हा छिकतरि साल बीहो त दो साल जॾहिं गोखान जी उमिरि ख़तमु बि ऐं सेवी साल जॾहिं दाख़िल बीहो त हवा दो सौ उठ दो सौ गोख ए फर्द अदा खत। सवी जेको ईंदो आहे क़िस्म खसेगुरा गोख बि न उठ बि नओं ऐं शुगुर मेश हो नी मेश आहे अदा खतु बुज़ुर्गान फर्मिनो त नी अगरि मेश देख चाहे त ए हज़ार अदद मेश दियत ऐं उनवान सर पदा खत ऐं हवार अदाकत ज़रूरी नी हवेश चयारियूं जेको ईंदो आहे दियत ऐं क़िस्मा बयानु खणो खतिया इंसान अदा खणो सघे हवा हवेश त दोस्त ہلہ منع ہوئی ہستے تو یک قسم ظاہرن دو لباس ہوں جو کو مرشی زمانہ چاہ موجود نہیں ہوں ما ہواں قسم جو کو ہلہ گوشوں اطلاق بھی ہیں مرشی زمانہ چاہ ہواں موجود نہیں آئے بزرگان فرمینے ہوں تو احتیاط واجبی ہستے تو ہوا ہلہ جو کو اسنو ہواں ہاں دیت طور پر داخت نکھت بلکہ دین جو کو پھنچی قسم ہواں چاہ کہ بھی قسم چاہ گیا ہواں قسم دیت طور ادا کھنو اس سکھا گئے نہیں باقی نہیں ہوتا پھنچی جو کو قسم دیت ہے ادا کھنا گیا ہواں اگر کسے گو ہوے موڑی جو جانور میں ذکر ہوتے حوا نی اگر کسے گورا دیناروں دینار جنی دور ادا خط تو, تو ہما عدت جو کو ہمان بھی ہزار عدد دینار ہما انسان دور ادا خط ت نی اگر ہوے فرد دینار ادا کرنا چاہیں بے انانے نی یک جو کو دینار دیناریں قیمت مانگ دو جو کو چنائے دانو ہما سونے مقدار بھی تک دیناروٹا گے तनी ए फर्दु रवि जॾहिं हज़ार जॾहिं हज़ार दीनार दियतौरु अदा खत त हाणे ई शशे दियत हवा साकित बी ऐं आख़िरी जेको ईंदा क़िस्मा बयान खनोख दियत हवा हवेश त अगरि सेको दीनार न तनी 2000 दिरहम ऐं फ़र्दु रवि जेको असे दियतान सरा अदा खतु त हवे शश किस्म दियत दीन इस्लामा बयान फ़र्मीतो ऐं हैशनि सख़्तु बी या हैशनि मक़दार वधीक बी बी हशे इलत हवे ई त जेको इंसान अलाह साईं आहे ऐं दीन इस्लामा मोहतरम शुमारु खधा यानी अलाह हे नज़र चा इंसान तमामु बाज़ मोहतरम ऐं हवा हीअं क़तल नाहक बि ख़ुशूस क़तल बि खसिया हशियर दीन इस्लाम तमाम बाज़ जुर्मु शुमारु खन ऐं हशी वसिया सख़्तु दीयत करार दासीं عام माशरा चा आम कोई बि इंसानु कतलु निबी ऐं अगरि कोई क़तल खने खतिया सख़्तु जुर्माना अदा ख़तु ताकी दूई इंसानु हेतिरे के बि फेल जा निबियो नीम बाक़ी त जेको दीअ उनवान ऐं नी कंहिं फर्दु सारा दियत वाज बिदा ऐं हवा फ़र्द दियत अदा खन चाहे नी छिकतर मुद चाहवे फ़र्दु दियत अदा खतु यानी अगरि खसे फर्दा कतले अम्द अंजाम ददा ऐं हवा मसरन सौ उठु देग चाहगे त नी छिकतर टेम चाहवे सौ उठु जेको मकतूले हवाई वार सारा अदा बुज़ुर्गान قتل دہ دیا ہمیں یک سال جا ضروریت ادا بھی یعنی یک سال عرصہ چاہ ہمیں پیسوان یا ہما اٹھا انسان ادا سکھ گئے لیکن شبہ امد جو مقدار ہے تو چھختر سال چاہ ہمیں ادا خط تین بزرگان فکی اعتبار سے ہو تو اگر شب عمدے دیتا دے چاہیں تو ہمیں یہ عرصہ جو مقرر دیں ہما سی سال ہے. یعنی سی سال اندرہ ہما فرد مقتولر خی دیت دار ہمار लेकिन जेको ख़ता वारो क़तल आहे हवा ईअं जेको दियत वाजिबी आहे हवा सर आहे नी आकिलाए अगरि मां तारीफ़ दा बयानु कंदो हमां हमेशह त जेको क़ौमो ख़ुशि हो इंसानु आहे यानी वली वारस जेको असां फसे के क़तल ख़ता चा जेको दियत अदा खनि वारो हमां मकतूल आहे या हवा जेको कातिल आहे वारिसो हवा अदा खनो नी जेको वारिसो हवा अफ़राद वधी जेको हवा हानी माली तावन या माली जेको हवा हानी मुश्किलातो हवा हर नज़र त किरो हवा मक़दार उनमां सरा पर्दाश्त न सघूं ऐं फिकी एतबार सारा मां ॻिनूं त जेको माईअ दे हवा मर्द शइ अधु यानी अगरि मर्द दत कतल अमदइ मसलनि मां अर्ज़ु कंदुसि त खसे अगरि उठदे चाहे त सौ उठदा नी अगरि खसे माईअर आमदन कतलु खनई त हवाईअ दीअत अधु रहबी यानी पंज सौ उठु इंसान अदा कत हवे फ़िकी एतबार सरा मुख़्तलिफ़ अक़सामूं दत आहे ऐं मोहिड़ी बहस ज़िक्र कंदा आहिनि मरबूत सां किसास आहे दुमेन हानी शराइतो थिए हवा शरार जॾहिं मोहकिक ॿियो انسان سرا واجب ہے تا ہما اداقت چاہے ہما کے ساتھ ہے سورت بھی ہو یا دیت ہے سورت چاہ بھی ہو نہیں انشاءاللہ ماں اگی بحث بھی مربوط ہیں میں دیئے گرا تا ہوا دیت چھتریہ ادا کھن جی آئیں ہما آزائے دیت نہیں چھتریہ ماں ہما پرداخت کھنو تا انشاءاللہ اگی بحثہ کو گھر تو حاضر بھی ہو جیس اجازتہ دے والسلام علیکم ورحمت اللہ وبرکاتہ اے اے خدا جس نے کی جو سر تجو مل گیا اس کو تو سب کا تور اے خدا اے